ರಾಧೆ ರಾಧೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ವರಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ವ್ರತ ಹಾಗೂ ಏಕಾದಶಿಯ ಶುಭಾಶಯಗಳು ನಾಳೆ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣನ ಜೊತೆ ಕುಬೇರನನ್ನು ಸ್ಮರಿಸಿ ಅಥವಾ ಕುಬೇರನ ಫೋಟೋ ಎದ್ರೆ ಇಟ್ಟು ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಕುಬೇರ ಏಕಾದಶಿ ತಿಥಿಯ ಅಧಿಷ್ಠಾತ್ರ ದೇವತೆಯೂ ಹೌದು ವರಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಜೊತೆ ಪೂಜೆಯೂ ಮಾಡಬೇಕಾದ್ದೆ ನಾಳೆ ಏಕಾದಶಿ ಇರುವುದರಿಂದ ಆಗಿ ವರಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ವ್ರತಾಚರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದರೆ ಒಳ್ಳೆಯದು ಯಾವುದೇ ವ್ರತ ಪೂಜೆ ಒಡ್ಡೋಲಗ ಇಲ್ಲದೆ ಆಡಂಬರ ಇಲ್ಲದೆ ಮಾಡಿದರೆ ಒಳ್ಳೆಯದು ಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ನಾರಾಯಣ ಜೊತೆ ಇರಿಸಿ ಕುಂಕುಮ ಹೂ ಅದು ಸುಗಂಧ ಭರಿತ ಹೂ ಮಾತ್ರ ಬೇಕು ಮತ್ತು ಶ್ರೀಗಂಧ ಹಚ್ಚಿ ಹೂಮಾಲೆ ಹಾಕಿ ಹಣ್ಣು ಕಾಯಿ ನೈವೇದ್ಯ ಮಾಡಿದರೂ ಸಾಕು ಬೇಕಾದರೆ ಹಾಲಿಗೆ ಸಕ್ಕರೆ ಹಾಕಿ ಇಟ್ಟರೆ ಆಯಿತು ಮಂತ್ರ ಪಠಿಸಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಹಸ್ರನಾಮ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿ ಆರತಿ ಮಾಡಿ ಹಾಗೆ ಏಕಾದಶಿ ಆದ್ದರಿಂದ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಭಗವದ್ಗೀತೆ ಕೂಡ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿ ಮತ್ತೆ ಏನೇನು ಸಿಕ್ಕಿದ್ದೆಲ್ಲ ತಂದು ಇಡೋದು ನಾಡಿದ್ದು ಬೀದಿಯಲ್ಲಿ ಹಾಕೋದು ಇದೆಲ್ಲ ಮಾಡಬೇಡಿ ಕ್ಲೀನಿಂಗ್ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಮಾಡಿ ಬೀದಿಯಲ್ಲಿ ಕಸ ಹಾಕಿಬಿಟ್ರೆ ಲಕ್ಷ್ಮಿ ಒಲಿತಾಳೆ ಅಂದ್ಕೊಂಡ್ರೆ ತಪ್ಪು ಆಗಲೇ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ದಿನದ ಬಾವುಟ ಚಿಕ್ಕ ಮಕ್ಕಳಿಂದ ಹಿಡಿದು ಎಲ್ಲರ ಮನೆ ಗಾಡಿ ಅಂಗಡಿಗಳಲ್ಲಿ ಕೆಲವೇ ಗಂಟೆಗಳು ರಾರಾಜಿಸಿ ನಂತರ ಅದು ಕಸವಾಗಿ ಇವೆ ಇದೆಲ್ಲ ಬೇಕಾ ಮೊದಲೇ ಕಸದ ಸಮಸ್ಯೆ ಆಮೇಲೆ ಅದರ ಬೆಲೆ ಕಡಲೆಕಾಯಿ ಸಿಪ್ಪೆಯಷ್ಟು ಇಲ್ಲ ಇದು ಹೆಚ್ಚಾಗಿ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ನಲ್ಲೇ ಇರೋದ್ರಿಂದ ಬರೀ ಕಸ ಅಷ್ಟೆ ಭೂಮಿದೇವಿಗೆ ವಿಷ ಸೇರಿಸಿದಂತೆ ಆಯಿತು ಏನಾದರೂ ಮಾಡುವಾಗ ಅದರ ಪರಿಣಾಮ ಕೂಡ ನೋಡಬೇಕಲ್ವಾ ಹಾಗಾಗಿ ಎಷ್ಟು ಬೇಕೋ ಅಷ್ಟು ಯಾವುದು ಒಳ್ಳೆಯದು ಅದು ಸಾಕಲ್ವ ಸಾವಿರಾರು ಜನ ಸಾವಿರ ಹೇಳ್ತಾರೆ ಅಕ್ಕಪಕ್ಕದವ್ರು ಏನೋ ಮಾಡ್ತಾರಂತ ನಾವು ಮಾಡಿದರೆ ಅವರಿಗೆ ಅದರ ಪರಿಣಾಮ ಏನಾಯಿತು ಅಂತ ಅವರು ಹೇಳೋದಿಲ್ಲ ಮುಂದಿನ ಸಲ ಬೇರೇನೋ ಕಲಿತ್ಕೊಂಡು ಬೇರೇನೇನೋ ಮಾಡ್ತಾರೆ ನಮ್ಮ ಶಕ್ತಿ ಎಷ್ಟಿದೆ ಅದಕ್ಕೆ ತಕ್ಕಷ್ಟು ಹಾಗೂ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ನಂಬಿಕೆಯಿಂದ ಮಾಡಿದರೆ ಸಾಕು ಮಂತ್ರ ಜಪ ಮಾಡಿ ಎಷ್ಟು ಬೇಕಂದರೆ ಅಷ್ಟು ಮಾಡಿ ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ನಾಮ ಜಪಕ್ಕೆ ದೇವರು ಒಲಿಯೋದು ಯಾರು ಏನು ಹೇಳಿದರೂ ಟೆನ್ಷನ್ ಮಾಡಿಕೊಳ್ಬೇಡಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಆರಾಮಾಗಿ ಮಾಡಿ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ ಶುಭವಾಗಲಿ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಈಗ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ಸ್ತೋತ್ರ ಹೇಳ್ತೀನಿ ಸಮಯ ಇದ್ರೆ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಾಂದರೆ ಕೇಳಿ ಜಯ ಪದ್ಮ ಫಲಾಶಾಕ್ಷಿ ಜಯ ತುಂ ಶ್ರೀಪತಿ ಪ್ರೀ ಜಯ ಮಾತರ್ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ संसारार्णवतारिणी महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं दयानिधे पद्मालये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं च सर्वदे सर्वभूतहितार्थाय वसुवृष्टिं सदा कुरु जगन्मातर्नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं दयानिधे दयावती नमस्तुभ्यं विश्वेश्वरि नमोऽस्तु ते नमः क्षीराणवसुते नमस्त्रैलोक्यधारिणी वसुरष्टे नमस्तुभ्यं रक्ष मां शरणागतं रक्ष त्वं देवदेवेशी देवदेवस्य वल्लभे दारिद्रात्राहि मां लक्ष्मी कृपां कुरु मनोहरि नमस्त्रैलोक्यजननी नमस्त्रैलोक्यपावनी ब्रह्मादयो नमन्ते त्वां जगदानन्ददायिनी विष्णुप्रिये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं जगद्दिते आर्तिहन्त्रे नमस्तुभ्यं समृद्धिं कुरु मे सदा अब्जवासे नमस्तुभ्यं चपलाये नमो नमः चञ्चलाये नमस्तुभ्यं ललिताये नमो नमः नमप्रद्युं न जननि मातस्तुभ्यं नमो नमः परिपालय भो मातर्मां तुभ्यं शरणागतं शरण्ये त्वां प्रसन्नोऽस्मि कमले कमलालये त्रायित्रायि महालक्ष्मि परित्राणपरायणे पाण्डित्यं शोभते नैव न शोभन्ते गुणानरे शीलत्वं नैव शोभेत महालक्ष्मी त्वया विना तावद्विराजते विराजते रूपं तावत् विराजते तावद्गुणानराणां च यावलक्ष्मीः प्रसीदति लक्ष्मी, लक्ष्मी त्वयालङ्कृतमानवायी पापैर्विमुक्तानपलोकमान्याः गुणैर्विहीना गुणिनो भवन्ति दुःशीलनशीलवतां वरिष्ठाः लक्ष्मीर्भूषयते रूपं लक्ष्मीर्भूषयते कुलं लक्ष्मीर्भूषयते विद्यां सर्वान् लक्ष्मीर्विशिष्यते लक्ष्मी त्वद्गुणकीर्तनेन कमलभूर्यात्यलं जिम्मतां रुद्राद्या वक्तुं च नैव क्षमाः अस्माभिस्त्वरूपलक्षणगुणान् गुणान् गुना, वक्तुं कथं शक्यते मातर्मां परिभाहि, परिपाहि विश्वजननि कृत्वा मम मेष्टं ध्रुवं दैनार्तिभीतं भवतापपीडितं धनैर्विहीनं तव पार्श्वमागतं कृपानिदिस्त्वन् मम लक्ष्मीसत्वरं धनप्रदानाधननायकं कुरु मा विलोक्यजननी हरिप्रिये निर्धनं तव समीपमागतं देहि मे झटति लक्ष्मीकराग्रं वस्त्रकाञ्चनवरान्नमद्भुतं त्वमेव जननी लक्ष्मी पितालक्ष्मि त्वमेव च भ्राता त्वं च सखालक्ष्मि लक्ष्मी त्वमेव च त्रायित्रा हि महालक्ष्मि त्रायित्रा हि सुरेश्वरी त्रायित्रा हि जगन्माता दारिद्रात्राहि वेगतः नमस्तुभ्यं जगद्धात्रि नमस्तुभ्यं नमो नमः धर्माधारे नमस्तुभ्यं नमः सम्पत्तिदायिनि दारिद्रार्णमग्नोऽहं निमग्नोऽहं रसातले मज्जन्तम् माकरे धृत्वा सुदरं त्वं रमे धृतं किं लक्ष्मिबहुनोक्तेन जल्पितेन पुनः पुनः अनन्ये शरणं नास्ति सत्यं सत्यं हरिप्रिये एतच्छ्रुत्वागस्ति वाक्यं रष्यमाणा हरिप्रिया उवाच मधुरां वाणीं तुष्टाहं तव सर्वदा लक्ष्मी उवाच यत्त्वयोक्तमिदं स्तोत्रम् यः पठिष्यति मानवः शृणोति च महाभागस्तस्याहं वशवर्तिनी नित्यं पठति यो भक्त्या त्वलक्ष्मी तस्य नश्यति रणस्य नश्यते तीव्रं वियोगं नैव पश्यति यः पठेत् प्रातरुत्थाय श्रद्धा भक्तिः समन्वितः गृहे तस्य सदास्तासे नित्यं श्रीपतिना सह सुखसौभाग्यसम्पन्नो मनस्वी बुद्धिमान् भवेत् पुत्रवान् गुणवान् श्रेष्ठो भोगभोक्ता च मानवः इदं स्तोत्रं महापुण्यं लक्ष्मागस्तिप्रकीर्तितं विष्णुप्रसादजनम् चतुर्वर्ग फल प्रदम राजद्वारे जयश्चैव शस्त्रोश्चैव पराजयः भूत प्रेत पिशाचानां व्याघ्राणां न तथा न शस्त्रा न च तस्य प्रजायते दूरत्तानां च पापानां बहु परम् परं मंदराकरिशालासु गवांगोष्ठे समाहितः पठेत् तद्दोषशान्त्यर्थं महापातकनाशनं सर्वसौख्यकरं मृणा आयुरारोग्यदं तथा अगस्त्यमुनिना प्रोक्तं प्रजानां हितकाम्यया इति अगस्त्यमुनिकृतं श्रीमहालक्ष्मीस्तोत्रं सम्पूर्णम् इदर जते इ मन्त्र हेतनी इद ಐದು ಸಾವಿರದ ಹತ್ರ ಜಪ ಮಾಡಬೇಕು ನಾಳೆಯಿಂದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದರೂ ಯಾವಾಗ ಬೇಕಾದರೆ ಸಂಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ಬೋದು ಮಾತರ್ನಮಾಮಿ ಕಮಲೆ ತಾಕ್ಷಿ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುರತ್ ಕಮಲ ವಾಸಿನಿ ವಿಶ್ವ ಮಾತ ಕಮಲ ಕೋಮಲ ಗರ್ಭಗೌರಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪ್ರಸೀದ ಸತತಂ ನಮತಾಂ ಶರಣ್ಯ ಇದನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಬನ್ನಿ ಮತ್ತೆ ಎಲ್ರಿಗೂ ಗೊತ್ತಿರೋ ವಿಷಯವೇ ಆದರೂ ಮತ್ತೆ ನೆನಪಿಸ್ತೇನೆ ಯಾವ ಪೂಜೆ ಮಾಡಬೇಕಾದರೂ ಮೊದಲು ಗಣೇಶನಿಗೆ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಕುಲದೇವರ ಸ್ಮರಿಸಿ ಮಾಡಬೇಕು ಹಾಗೆಯೇ ಹೂವಿಗೆ ಹಣ್ಣಿಗೆ ಇತರ ಪದಾರ್ಥಗಳಿಗೆ ಬೆಲೆ ಜಾಸ್ತಿ ಅಂತ ಟೆನ್ಷನ್ ಮಾಡಿ ಪರದಾಡಿ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾಡಬೇಕಾಗಿಲ್ಲ ಹೇಗೂ ಏಕಾದಶಿ ಏನೂ ಇಲ್ಲ ಮತ್ತು ಅಮ್ಮನಿಗೆ ನೀವು ಹೆಚ್ಚು ತೊಂದರೆ ಪಟ್ಟು ಏನು ಇಟ್ಟರು ಇಷ್ಟವಾಗಲಿಕ್ಕೆಲ್ಲ ಅಲ್ವಾ ಹಾಗಾಗಿ ಇರೋದರಲ್ಲೇ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಹಾಗೂ ಮಹಾವಿಷ್ಣುವಿನ ಅನುಗ್ರಹ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಸದಾ ಇರಲಿ ಜೈ ಜೈಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣಾಯ